देख दादा। हा। मन काई ज्यादा वेळ छेनी। हा, हा। फक्त म तमेन कार्यक्रमेरो दुरा काढन देवाळो छु। हा। कहा? तास काढणो लागत। अरे भजन्यान आसो केळो छ आपणो। हा। आज स्टेज छोडन जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। स्टेजेपच भजन येवाळो छ। जागे। विचित्र भाषा बोलेर छेनी, ज्ञानेरोज मुकाबला येवाळो छ। वा, वा, वा। ठीक है। हा। एर सारू दी शब्देर माई वो गणनायके नमन करा। हा। गणपती गण भिया धुंडेरो रा, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। आहा! गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। ए गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। ए रंग छेनी, रूप छेनी, छेनी तोन काया। याडी छेनी, बाप छेनी, छेनी तोन माया। आहा! कोई गलेन जाना। धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। याडी छेनी, बाप छेनी, हा। छेनी तोन माया। हा, हा। कोनी काई? हावनी। वसे गणेन संत हाकाररे छ। हाकारे छ, हाकारे छ। कोनी काई? गण लागस महाराज। कारण काई कथा? हा, हा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। ए निरगुणी तू रे निरंकारी। वा भाई बोला। उसे पाणीती ओर हंगोळी वेरी। शाबास। येई गणेन जाना धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। आहो, काई कच? हा, हा। निर्गुण तू निरंकारी। वा, वा, वा। उसे पाणीती तार हंगोळी very. Very, very. कोनी काई? हावनी। उ हंगोळी करच। करच नी बापा। पण ओन पाणी लागच। ओनही लागच पाणी। हाई पाणी लागेनी। पण कुणसो पाणी लागच? हाई पाणी बाट मेलोच। हावनी। ओन बगर बाटेरो पाणी लागच हंगोळी। लागच, लागच बापू। हाई गणपती। हाव। ही निराकारेर माई छनी। कारण काई कच? हा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गणपती गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। ए कवी श्री राम मारो तुकारी। वा भाई रे वा। रुडी रुडी आलो रे तू गिरधारी। आहा। करताणी भजने मारो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। गण भिया धुंडेरो रे, धुंडेवाळो छे मला मुंडेरो रा। आहो, धावते वेगेर माई। हा। कोनी काई? हावनी। धावते वेगेर माई भजन बोलेर छ। हाव, टाइम जास्त कमी। वेळ छेनी। हा, हा। आणि वे जास्त वेळे सारूच म इंदल महाराजेन केतो तम 6 वाजता टचे जावात। वो ढेर 5 वाजता जाव, पण काई करे बिचारे। कोनी काई? गळमो छनी। इंदल महाराज मारो टाइम कमी किदोच। आचो को तम परभातीच बलाय कोनी। कारण भजन काई कच? हाव। ए सभा भरित रे, सभा भरित। आहा। इंद्रदेवेरी रे सभा भरित। आहा। गंगा माता चालन रे सवीर। सभा भरित रे, सभा भरित। इंद्रदेवेरी रे सभा भरित। गंगा माता चालन रे, रे। ए सभा भरित हो, सभा भरित। सभा भरित। माता रे, रे। ए खुशे सभा मा बेटे भगवान। वा, वा। समाजेमंदी रे। इंद्रदेवेरी रे सभा भरे हो, देख दादा, कुणसे सभामा बेटे भगवान, हा, हा। कुणसे दिशाती वो आये चालन। वा रे वा। खनी के? हवनी। असे संत, हा, ओ दिशा उंदून समजगे। हाव। खरी काही? हावनी। आपणेन कळरो दिशा? आपणेन दिशाच कळेनी। कारण काई कच? आपण 4 वाजेती दिशा हुकरीच महाराज। दिशा हुकरीच, कारण आपण हुक जारोच। हाव। कारण काई कच? हा। सभा भरिता हो, सभा भरिता। गंगा माता चलन रे, जाने रे। ए गंगा माता येती देखो पुण्यवान। वा भाई बोल। कुणसे गामेरी वेती भगवान। आहा। ओ गामेती आई चलनानी हो। सभा भरे रे, सभा भरे जा। आहा। इंद्र देवी रे, सभा भरे जा। गंगा माता चलन रे, जाने रे। हे ब्रह्मदेवा देखो वे तो पुण्यवान। वा, वा। स्वर्ग लोक मा वोरो चालो गायना। ओ भाई बोल। कोठेती आयो सभामंदी रे। सभा भरे जा रे, सभा भरे जा। देवी रे, सभा भरे जा। माता चलन रे, जा रे। ब्रह्मदेव वेतो पुण्यवान। हा। कोनी काई? हावनी। कुणसे गामेती आयो चालन। चालन रा। कोनी काई? हा। कुणसे गामेती? हा, कुणसे गामेती आयो? कोनी काई? हा। कारण काई कच? हा, हा। सभा भरिता हो। सभा भरिता। सभा भरिता। गंगा माता चलन रे, जाने रे। ओ, ये भजने बद्दल विठ्ठल महाराज सावळी तांडा एरे सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? हा। एर सारू काई कच? हा। ब्रह्मदेवेरी पत्नी भगवान। हा, हा। वाळेती उठो जारी ती वडन। वा, वा। उकत पडी देख जाणारी रे। सभा रे जा रे, सभा रे जा। इंद्र देवी रे, सभा रे जा। गंगा माता जाने रे, जाने। ए ब्रह्मदेवेरी पत्नी भगवान। बोल भाई रे। वाळेती उठो जारी ती वडन। आहा। उकत पडी देख जाणारी रे। सभा रे जा रे, सभा रे जा। इंद्र देवी रे, सभा रे जा। गंगा माता चलन रे, जाने रे। हो, देख दादा। हा। ब्रह्मदेवेर पत्नी। हावनी। वो सभा सारू वेगी। हा, वेगी। वाटेन आवरी। आवरी। अन वाळेर माई वडन चलेगी। चलेगी, चलेगी। कोनी काई? हावनी। सभा ताणी पोहोचित हुई कोनी। कोनी हुई। पछ कत जान पडी? कत पडी रा? ओर अंताव छेनी। हा, हा। कारण वजी काई कच? काई रा? पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर। आहा। ये तो दिशा रे भारे रे भारा। वा, वा। ओ दिशारो करो विचार नीर। बाबा रे जा रे, बाबा रे जा। इंद्र देवी रे, बाबा रे जा। गंगा माता चले रे, जा रे। ए पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर। बोल बट्टे। रो दिशा रे बारे रे बारे। आहो। ए दिशा रो करो विचार रे। ए बाबा रे, बाबा रे। ए इंद्र देवेरी रे, बाबा रे। गंगा माता चले रे, रे। आहो। पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर। हाव, चारी दिशा। ये चार दिशा छोडन दिशा केरेस। हाव, चारी बी। कोनी काई? हाव नी। संत वो दिशा गाठ लिदे। गाठ लिदे। अन आपणेन? आपणेन गठाईनी एकच दिशा कोनी गठाई। कोनी। दिशाच कळेनी तो कोना देखे आपण? कारण काई कच? हाव। कवी श्री राम केरो सावळी रे वाळो। हा भाई ओ। हा। गुरु बंसीरो बोलो अनुभव मारो। शाबास। करो ताणीन पत समाळो नी रे। बाबा रे, बाबा रे। ए इंद्र देवेरी रे, बाबा रे। सेवा भाया हो। जय सेवालाल, जय सेवालाल।